हे काहे तुम मारिल आ को अधिकार मते एमिति माइल अरे मारो मारो मारिदेली सेटा कौन मोर भूल ए राजकुमारी हाँ कहीं माइली तुम जान ना ना मो तो किसी बुझी पारुनी ताले मो पाखक आसिल कहबी हेले तुमे तो मते भल पाउन हेले मो रास्तार मते जीवाक दियो काहे मते टाणी आनिल म अरे कहली परा मो पाखक टिके आस ना ना मो तुम पाखक जाई पारिबिनी आ एमिति माट खाई पारिबिनी हां अरे कहली परा मो पाखक टिके आस आसिले मो तुमको कहबी काहे की जमार जिबिनी कहली परा काहे की माइली काहे की मते मारिल अरे तुमको कौन शुभ जाऊनी अरे कहीं माइली मो पाखक टिके आसिल तो पाखक गले सतरे कहबा हाँ सतरे कहबी ताले आखि बुझिल भल कि आखि बुझिल हला अरे कहीं माइली ना ए तुम कौन करूछ मो तो किछि बुझी पारुनी हां मुना तुमको भल पाए सादर भल पाउछ अरे भल पाउछ पर केमिति विश्वास करबे तुम मते भल पाउछ बोल परिवेशन होथिबा नाटक करी टिके सुनी जा टिके मानी जा टिके रही जालो राजकुमारी सातरी टिके सुनी जा टिके मानी जा टिके रही जालो राजकुमारी तो रूपे मुई हेई अचंगारी नहीं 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 पर यार दम धरी टिके सुनी जा टिके मानी जा टिके रही जालो राजकुमारी देखी दिली साथे मन मोर गारी उछे सम सम तोर गोड़र पायल मन के मुर्गी जेन दिनु तते देखी दिली साथे मन मोर गारी उछे सम सम तोर गोड़र पायल मन के मुर्गी नहीं पारे धन सतेगा आरु संभाली कथाटा मानी जा मोर आलोच गली महिराज देखे गीते भाभी बिचारी मीरा टिके मानी जा टिके रही जालो राजकुमारी तो रूपे मुई हेई अचंगारी नहीं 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 पर आरु दम धरी टिके सुनी जा टिके मानी जा टिके रही जालो राजकुमारी
ରାଜକୁମାରୀ ମଞ୍ଜୁରୀ ତୁମକୁ ମୁଁ ମନା ତୁମକୁ କଲା ପରେ ବହୁତ ଭଲ ପାଏ ତୁମ ବିନା ଗୋଟିଏ ମୁହୂର୍ତ୍ତ ବି ବଞ୍ଚି ପାରିବିନି ସତ କହୁଛ ମୁଁ ସତ ତୁମକୁ ମୁଁ କହୁଛି। ମନା କଲା ପରେ ବି ତୁମେ କାହିଁକି ମୋ ପଛରେ ପଛରେ ଦୌଡୁଛ ତୁମକୁ ଲଜ୍ଜା ଲାଗୁନି କହିଲି ତୁମେ ପରା। ଏଠୁ ଚାଲିଯାଅ ମୁଁ ତୁମକୁ ବହୁତ ଭଲ ପାଏ ସତରେ ଭଲ ପାଅ ଯଦି ଏ, ତୁମ ମନା କରିଦେଲେ ମୁଁ ମଧ୍ୟ ଆତ୍ମହତ୍ୟା କରିଦେବି ସତରେ ଭଲ ପାଅ ଆରେ ସତରେ ଭଲ ପାଏ ହେଲେ ବୀର ମୁଁ ବି ନା ତୁମକୁ ପରୀକ୍ଷା କରିଥିଲି ହେଲେ ତୁମେ ମୋତେ କେତେ ଭଲ ପାଅ ବୋଲି ହେଲେ ସାଥୀ ମୁଁ ବି ତୁମକୁ ମୋ ଜୀବନଠୁ ଅଧିକ ଭଲ ପାଏ ତାହେଲେ ଆମେ ଭାସିଯିବା ପ୍ରେମ ସାଗରରେ ଠିକ ଅଛି ସାଥୀ ଚନ୍ଦ୍ର ସୂର୍ଯ୍ୟକୁ ସାକ୍ଷୀ ରଖି କରିଛି ଶପଥ ମୁଁ ତ ହେଲେ ସାଥୀ କହିଲ ତୁମେ ତ ମୋ ମନର ମଣିଷ ତୁମେ ତ ମୋ ପ୍ରିୟ ହେଲେ ସାଥୀ ଚାଲ ଫେରିଯିବା ଆମ ରାଜ୍ୟକୁ ତାହେଲେ ରାଜକୁମାରୀ ମୋ ପିତାମାତାକୁ ନ ବାବା ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ମୁଁ କୁଆଡ଼େ ବି ଯିବିନି ମୁଁ ଯେତେବେଳେ ମୋ ପିତାମାତାକୁ ପାଇବି ତାହେଲେ ତୁମକୁ ବିବାହ କରିବି ହଁ ପ୍ରିୟ ତାହେଲେ ଠିକ ଅଛି ଆମେ ଶୀଘ୍ର ଫେରିଯିବା ଠିକ ଅଛି ରାଜକୁମାରୀ ତୁମେ ହଲ୍ ହଲ୍ ଚଳିଯାଅ। ହଲ୍ ହଲ୍ ପରିବେଶରେ ହେଉଥିବା ନାଟକରେ ନବଜାତ ଠିକ ଅଛି ରାଜକୁମାରୀ ତାହେଲେ ତୁମେ ତାହେଲେ ମଧ୍ୟ ଠିକ ଅଛି ଚାଲିଯାଅ ସାଥୀ ଆମେ ଶୀଘ୍ର ଫେରିଯିବା ତାହେଲେ ମୁଁ ମଧ୍ୟ ଚଳିଯିବି ମୋ ପିତାମାତାକୁ ଖୋଜିବା ନିମନ୍ତେ